घर के झगरा म पति ह करिस अपन बाई के हत्या। मामला हरे गोल बाजार थाना के। पुलिस ह करिस हत्यारा पति ला गिरफ्तार। गोल बाजार थाना नयापारा शंकर चौक रहइया तरुण सोनी ह 11 मार्च के अपन पत्नी रिद्धि सोनी ला नारायणा एमएमआई हॉस्पिटल म फांसी लगाए के बात बता के भर्ती कराइस। फेर इलाज के बेरा म ओखर मृत्यु हो गिस। पुलिस ह अपन कार्रवाई करिस अउ शव के पोस्टमार्टम कराइस, जेमा गला दबा के हत्या करे के बात पता चलिस। पुलिस पूछताछ म मृतिका के पति तरुण ह पहिली पुलिस ला अपन बयान बदल-बदल के गुमराह करत रिहिस। फेर पुलिस ह जब सबूत मन ला आधार बना के कड़ाई ले पूछताछ करिस, त आरोपी सोनी ह अपन अपराध कबूल करिस। संग म बताइस कि अपन भौजी रुक्मणी सोनी अउ भतीजा पीयूष सोनी संग मिलके ओमन ए हत्या के मामला ला आत्महत्या के रूप देके प्रयास करत रिहिन। हत्या के वजह घरेलू विवाद बताए जात हे। जम्मो अपराधी मन ला पुलिस गिरफ्तार कर ले हे अउ अपराध पंजीबद्ध करके कार्रवाई करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।